जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ह जेन हे देखे हव छट्ठी के वीडियो, और मोर बाबू ला जेन हे बहुत सारा प्यार दे हव, एखर लिए बहुत बहुत धन्यवाद। आप सब भी, भगवान आप मन के जीवन में भी खुशहाली समृद्धि लेके आए। तो संगवारी हो, जैसे कि आज जेन हवय ना, हमर घर के सगा पहुना मन बहुत झने मन चले गए हे, बाबू मन ह, अउ हमर देवर देरानी मन ह हवय। तो ओ मन ह जेन हे, उहू मन ह जाही, लेकिन जेन कपड़ा हे ना, आप मन ला दिखाना चाहत हव मैं ह कि कौन कौन से बाबू ला कपड़ा मिले हे, अउ कैसन कैसन साड़ी जेन हे मोर देवरानी ल मिले हे, अउ महू ला मिले हवय, दिए हवय, काबर कि हमर घर के पूजा रहिस हे ना, तो लाए रहिन हवय। तो मइके वाले मन तो लाएच रहिस हवय, बाकी छट्ठी म बहुत सारा कपड़ा पड़े हे संगवारी हो। तो चलो आप मन ला जेन हे मैं ह साड़ी मन ला अउ बाबू के कपड़ा मन ला जेन हे आप मन के बीच में शेयर करत हव। अउ अगर वीडियो अच्छा लगही तो चैनल ला प्लीज सब्सक्राइब कर दे हव, लाइक कर दे हव, अउ अपन फैमिली, अपन दोस्त मन के संग म जेन हवय शेयर भी करिहव। तो संगवारी हो, यूट्यूब म वीडियो डाले के यही फायदा होथे कि हमर जेन हे यादगार बने रहिथे। आप मन देखे रहे हव, एक वीडियो रहिस हवय मोर भांची के बेटा के छट्ठी के, जेमा मैं गे रही हव, वीडियो बना के डाले रहे यूट्यूब म। अउ वो बाबू ह जेन हवय खत्म हो गे रहिस हवय, तो मोर डेढ़ सास जेन आ रहिस हे ना, वो वीडियो ला सब झन ला दिखात रहिस हे, जेन ह बाबू ला नइ देखे रहिस हे, अउ देख देख के याद करत रहिस हे हर वो पल ला जेन हवय, जेन वो अनुभव करे रहिस हवय, वोला देख के रोवत रहिस हवय। तो यही होथे संगवारी हो कि हमन ह कुछ यादगार के लिए जेन हवय ये कर सकथन। तो कई झन मन ह गलत समझथे, एखर वजह से जेन हे ना, मैं ह उनकर साथ में बातचीत नहीं करव। बस जो भी रहिथे अपन स्वयं कुछ करे के कोशिश करथव, बाकी फैमिली के मन कुछ भी समझे मोला। तो ये कोई पैसा मिले ऐसे करके मोर कोई सिद्धांत नहीं है। मोर यादगार के लिए, मोर भगवान के पूजा पाठ, आराधना जो भी करथव मैं ह, वो सब एखर लिए। और पैसा तो मैं बहुत ज़्यादा कमाथव संगवारी हो, आप मन ला बाद में बताहूँ। पैसा जेन हवय हाथ के मैल होथे, है ना, मेहनत करे से, लगन से हर चीज़ मिलथे, और ये मा भी पैसा मिलथे, ऐसे वाले बात नहीं है। हर आदमी ला जेन ह बड़े यूट्यूबर बने के बाद जेन हे बहुत ज़्यादा पैसा जेन हे यूट्यूब मा मिलथे। तो मैं जेन काम करथव ना, वो आप मन ला तो जरूर बताहूँ कि कौन तरीका से घर बैठ के जेन हे मैं ह बहुत सारा काम जेन हे करथव, अउ मैं किसी के ऊपर जेन हे आश्रित नहीं हव, मैं स्वयं अपन आप म जेन हे काम करके ही काबिलियत में ही दिखाए हव। तो चलो फिर आप मन ह बने रहिहा वीडियो म। अउ साड़ी के जेन कलेक्शन हवय, जैसे भी ये गाँव म तो यही तरीका से जेन हे देथे संगवारी हो छट्ठी म। तो चलो आप मन देख लो साड़ी ला अउ बाबू के कपड़ा ला, है ना। तो चलो फिर फैला देथन हमन ह अपन बेड में, अउ आप मन के बीच में जेन हे दिखा देथन, ठीक है संगवारी हो। तो ये देखा संगवारी हो, सब कपड़ा ला जेन हे बेड में फैला दिए हमन ह। अब बाबू जेन हे मोबाइल में खेलत हे अउ बार बार फोन करथे, गोठियाथे। बहुत ही अच्छा लगथे जब छोटे लइका मन ह ना फोन में बात करथे त। तो ये देखा, इखर मन के छोटे छोटे कपड़ा बहुत सारा हे, बस थोड़ा बहुत आप मन ला दिखा दव काबर फैले हुए हवय। अउ हमन ह जेन हे ना एक एक करके अच्छा अच्छा कपड़ा जेन हवय ओला बाबू पहिरही, बाकी कपड़ा मन ला जेन हवय, लेनी देनी म जेन हवय ना दे ल पड़थे। छोटे छोटे रहिथे ओला का करही, ऐसे करके तो छांटत हे। जेन जेन अच्छा हे ओखर लायक ओला लेके जाही, बाकी ला जेन हे छोड़ दिही। तो देखो कितना अच्छा से जेन हवय कपड़ा मन ला दिखात हव मैं ह, अपन अपन रंग बिरंग के पसंद के अनुसार जेन हवय लाए हवय सब पहुना मन ह। तो ये है शर्ट अउ पैंट, ये दे दिखाओ। अब ये तरफ भी जेन कपड़ा मन हवय ना, बहुत ही अच्छा अच्छा है, लेकिन 1.5 साल में होए हवय ना छट्ठी ह, एखर वजह से जेन हवय, अउ कपड़ा मन ह छोटे छोटे हे। तो ये कपड़ा जेन हे बहुत सुंदर लगत हे संगवारी हो, बहुत ही अच्छा जचथे लइका मन ला। तो ये बहुत अच्छा लगत हे। तो जितना भी अच्छा अच्छा हे ना, ओला निकालत हे। अउ ये जगह ओकर जेन मौसी भी बैठी हवय, ये देखो दिखात हे। अउ ये छोटी हमर घर के, आप मन तो एला चिन्हत हव। तो ये बहुत सुंदर सुंदर कपड़ा हवय, ओला जेन हे निकाल के रखत हवय। अउ बाकी कपड़ा ला जेन हवय हमन साइड म कर दबो, जेन ला देना हे। तो ये मन हे बहुत सुंदर सुंदर ही अच्छा लगत हवय। तो ये जेन हे ना घर परिवार के मन ही लेके आथे संगवारी। तो सब कपड़ा मन ला जेन हे इकट्ठा करके हमन किनारे में जेन हे रख देथन छोटे छोटे कपड़ा ला, काबर कि जब भी कखरो यहाँ छट्ठी होही, कार्यक्रम होही संगवारी हो, तो छोटे छोटे कपड़ा हवय, बाबू के म नइ होवय, अउ 1.5 साल में होवत हे ना, तो कई ठो कपड़ा छोटे छोटे ला दिए हे। तो एमन ला जेन हे हमन ह छट्ठी में देबोन अइसे करके, अउ बाकी दो चार ठोक जेन हे अच्छा अच्छा हवय, ओखर लायक जेन हवय, ओही ला वो ह लेगत हवय। तो साड़ी भी बहुत अच्छा अच्छा जेन हे आ रिहिस हे संगवारी हो, अउ सबे झन मन ह साड़ी भी लेके आ रिहिस हे, जितना भी हमर नता सैना मन रिहिस हे सब झन ह, तो ओहू मन ला जेन हे हमन ह दे हवन, अउ खरीद के भी लाए रिहिन हवय अउ साड़ी, काबर कि खुशी के जेन हमर काम हवय, तो सब ला जेन हे हमन ह देबो अइसे करके। तो अच्छा अच्छा जेन साड़ी हे ओला ओहा रख लिही, अउ बाकी साड़ी ला जेन हेवय दे लेके साड़ी मन ला ऐसे भी कोई ना कोई आते जाते रहिथे घर परिवार में हमर मन के, तो आना जाना लगे रहिथे। अउ ऐसे भी कोई नता सैना ला जेन हे खाली हाथ विदा नहीं करना चाहिए, एकर वजह से जेन हेवय साड़ी मन ला भी हमन ह अलग करके रख दिए हवन। अउ ओह जेन साड़ी लेके जाही, ओह बस दो चार ठो साड़ी जेन हवय अच्छा अच्छा लगही, वही ला लेके जाहूँ बोलत रिहिस हे। तो ये देखव, ये साड़ी जेन हवय लाए रिहिस हवय, मोर ननंद लाए रिहिस हे एला, तो एला रखे हवय। अउ ये जेन हवय उंखर मइके के मन ह लाए रिहिन हवय। तो अउ ये जेन हे मामी लेके आ रिहिस हवय, ये देखव, अउ इही म के जेन हे मोरो बर लेके आ रिहिस हे, अउ एला जेन हे मैं खरीदे रहे हव। तो चलो संगवारी हो, आप मन से मिलत हव थोड़ी देर बाद, अउ बताहव कइसे लगिस हे। त कइसे लगिस हे संगवारी हो साड़ी अउ बाबू के कपड़ा मन ह, कमेंट करके जरूर बताहव। गाँव में जेन हे छट्ठी में जेन हे ऐसे ही कपड़ा, अउ बहुत सारा जेन हे बहुत सारा पैसा वैसा भी मिले रहिस हवय गिफ्ट में, अउ कपड़ा तो ज़्यादातर देथे। तो चलो फिर आज की वीडियो आप मन ला कइसे लगिस हे कमेंट करके बताहव। तो शाम के समय हो गए हे, अब खाना वाना बनाए के तैयारी हवय। तो मिलबो संगवारी हो एक अच्छा से वीडियो के साथ, अच्छा से रेसिपी के साथ, अच्छा से व्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता।